आ बेस काई कोनी दियो, इकी शान लेर मेल देसी तो बेस इन देणो ही पड़सी। मिनट मिनट में बा कांचली गिणास्यूं मैं, मिनट मिनट में बेस लोगां का बतास्यूं। जो आ मत समझसी, बा क्या करा ना के मना का भाणजा मना में समझिया, जो आ मत समझसी, समझी काई कोनी। तो इन तो बेस देणो पड़सी, इको जीबो हराम कर देस्यूं, मारो नाम संतूड़ी है। हाँ, ये बाली तने कत्ती देर की, उठे कोनी के, कोई चाय पाणी है, कोई और है कि सुणीजे कोनी के तने? काई हो मम्मी? काई काई हो, तने कत्ता हेला पाड़ दिया, चाय बणा दे। बणाऊं तो तावड़ो पड़ो बेजा। हाँ, चाय बणा दे। पड़ो तावड़ो, इन्नी खासी हो तावड़ो। तावड़ो काई खासी, वो मारे बेस गड़ रियो है, वो दीख रियो है मने। बारा तो चाय काई कोनी बणावे, तो हलवो कोनी बणा लेसी के मैं भी बेस बेस की गास्यूं, हाला समझी कोनी। मिंटू सिर बेस पर लेस्यूं बात, मिंटू सिर कांचली पर लेस्यूं बात। बणावे काई कोनी, बार बणा लेसी भैया तो। आ बेस काई कोनी दियो, बेस पड़सी के भारियो। आ तो गाड़ी नाका नाका जैसी, देणो पड़सी ने बेस। अब लिया बेगी सी, काई टेम लगावे। आ चाय उबळ गी जको मैं पहले गैस ने साफ कर लूं, पछे ले आऊं। गैस ने, चाय उबळ गी के? हाँ। रामा री, तू मने का कांचली दी बेटा, बीऊं पूछ ले। बीऊं पूछ ले लाडी, काल कांचली दी ने बीऊं पूछ ले। हाँ। काल कांचली काई दे दी है, अब के कांचली दे दी, काटे धरी ले ली है। कोई काम मुझको ले मारे कांचली पड़ी है, ले ले, ले मारे कांचली पड़ी है। पूछे ही का चाय ने? और? हाँ, बा कांचली हूँ पूछ ले बोकर, तू तो दे दी ना मने कांचली, पूछ बन तो काम आज इसी तरह। बणा दी डाकल डोलो, आपका डोल जसी। उबळ गी तो बीच में ही। हथेले पर राख तीन, पण अब भाई मारू तो हथेले पर कोई जब पैरा में दोरी रीझ री है। जा आज राबड़ी बणा लीजे आटा की, बाजरा की। कोनी खाऊंला मैं तो कूट की, सूट की क्यों ही। आटा की, बाजरा की राबड़ी बणा ले। बणाऊं। पूर राण चाले, नो घर हाले, तो उजाड़ ही उजाड़ करे। आ ल्यो बाई, बे टाबर डोल दी छात ने। छात डोल दी बे टाबर। छात डोल दी तो बेटा, अब हमारी कांचली पड़ी है, बीऊं पूछ ले। हाँ, बीऊं पूछ ले लाडी, कांचली काई काम आसी। इका तो लागे ही कोनी, मैं तो खुद तो घणी हूँ। इन थोड़ी सी तीन-चार बार खेस्यूं ना, लागसी, लागसी, इन 4 दिन तानू देस्यूं। अब देन पाछी। काई करे है? पूछ दी। मारे कांचली हूँ पूछ दी के? पूछ दी थे तो काल थाने बेस कोनी दियो जो नाक में दम ही कर मेल दियो। आ काई कांचली होगी है? सुण एक बात, बारी पड़ोसियां कहने जो मिलबा आया डोकरा सु, जको भी डोकरी थी इतना भार्या भार्या बेस ले आई है। अर बाका छुच्चे को जो बठाई भार्या भार्या बेस ले रही है। अर बीनणी आई है फेर मुड़े, जको बेस ले आई है तो भार्यो। अर बड़ी सही है, बेस हूँ बेस फेंके, मारे तो मन ही पलट गो, मैं तो जार बेस कोनी देखे कि बड़ी बेस देख ले संतोष, मैं कोनी देखूं बेस, देखूं काई मारे तो यो रोवे, बड़ी कांचली आ की कर दी, थाने शर्म तो कोनी आवे थोड़ी घणी। अभी कांचली पूछ दे बोकर, मन काई कहे आया डोल डोल। अरे तू कांचली दी जन्नाड़ू जाड़ हो रही है घर के माने, तो भी पूछ ले बोकर। ओ, ओ तो कांचली को रोग है। मैं जणो सासू ती 2 दिन के मायने अपणो ती खारी किया बोले तो बेटी की नाव राखती जिकी आला तो बेजा डांटी जटी के मायने पड़ लगी। ते जाओ, जाओ पड़ोसड़ा घरा। काई करूं पड़ोसड़ा घरा जा? देख आओ तो बेस। मैं तो एक ही बेस कोनी देखूं, मारे काई हाथ आवे के दे बाऊं, बत्तो काळजो बळे। अर मैं तो देख तो धोतियां पेरे लागी, साड़ियां पेरे लागी, मारू तो है कोनी है, लुगड़ियां घाघरा कठू पेरा, पे तो दे देती जा पेर देती, अरे बात देवे तो हाथ कोनी, तो घणी कूं पण देवे ही कोनी। एक बेस के पलटे दे तो उघाड़ी फिरे, जियां करे मंगती पड़ो। मम्मी, थन तो अब कई दियूं कांचली जिकी को मार दे, इयां कर लगा। जो कांचली हूँ भूखी हूँ के मैं, अब कई दिए ले ले थारी पाछी, मैं तो कुण पोछा के मैं काम में ले ले। ते जाओ देखो। कोनी जाऊँ मैं तो खटाई। बेस ही देनो बस इने आ खासी आ भटकाऊँ आज। अरे इयां कोनी हुए कि आपां इन अत्ती नाक दम आपणा कर मेल्यो है, तो एक बेस को लाभ रो दे दे, पण इसु तो कोनी दीजे, पण न देसी, जत्ते मैं थारा नाक ने दम करी छोड़स्यूं, मैं तो दर हालूं कोनी, अर न काम का यहाँ आड़ूं कोनी, काम की पड़ी कोनी पड़ूं। आ मन क्यों ही काम में ओढ़ा सके तो आती कोनी। नी तो मम्मी जी, म्हारूं ओ काम कोनी हुवे, चटई कर लेती। अर मैं चटई ओढ़ा ओढ़ी को कर लेती, आ चटकरी मने खे देती, ओढ़ा देती। अब खुशी नाक केवे, इण भावे है ना बेस आ राख्या ने म्हारा पांती का। बेस लेर ही मानस्यूं, म्हारो नाम संतुड़ी कोनी। मैं एकर कह दियो, मैं जिद्दीगारी बहुत बुरी हूँ। आ बेस देवे काई कोनी। अब के बेस तो काढ़ लेवे, देखां कुण ती काढ़ लेवे। भाई, बेस तो सांतरो लेर आवे भाई, मने देबा ती लेर आती दिखे। अब का तो आई तो है। ओ चोखो है मम्मी? बेस तो भाई, बेजा सांतरो लिया बेटा जना। कौन से? ले बेटा। थारे के कोनी। जरा कुण चाहिए? ओ तो भाभी, भाभी जी ने देस्यूं। हाँ, बीने तो दे तू बेस, बीने तो ओढ़ाए तू बेस। अब भाभी जी तो कांटा बाळिया है। अरे राम, पोमचा को बेस अर पेट बळे, पण काई करूं, म्हारो जोर कोनी चाले। आ तो लेगी बेस ने, अर आ तो भी भाभी जी ने दी आई, दी ऐसी। अर मैं खी जकी होगी, मैं के तू तो भाभी जी ने पेराए बेस, बीने सिखाई जकी पेरार, बा भाभी जी सिखाई। आज पाड़ोसी बेस पेरे अर सासू है ना जो उघाड़ी फिरे, ए बुआ। अब मैं कियां बेस मांगूं, काई आइडियो लगाऊं, म्हारे तो कोई समझ में के बारे होगो आइडियो। काळजो और बळे, अर अब कियां लड़ूं, बाऊं ही कोनी लड़ सकूं। अब तो जोर तो कोनी चाले बीने, आबा दे, आज एक आइडियो दूसरो ही सोचूं, आबा दे मने। हाँ, अर काम के मैं हाथ ही को लगाऊं, अर पीसा लगवास्यूं, झूठा सांचा बीमार बणस्यूं। आ बेस तो काई कोनी दे। ए भाई, घरां काई जाऊं, आज बीं हूं लड़बा जास्यूं पाड़ोसण हूं। बा बेस देर आवे ना, बा ई बेस की लाय लगाई। आ तो आवे बीनणी तो पाछी आती दिखे। ये ओ बेस कुण दियो? दियो कठे? बठे चालो ना आगली कुर्सी कन, चालो। दिया ही ने बीने तो, भाभी जी ने तो बेस। कठे दिया ही? बैठो तो सरयू। बैठो काई, थे खड़े ही रियो। ओ कसोक लाग्यो, गोटो जड़वायो? का चुकतो ही को लाग्यो, और मने तो चिड़ावेली, मैं तो कोनी। म्हारे भले कस्या ई गोटा ओढ़ो और कस्या ई लगाओ। ओढ़ लियो, थारे के जड़वायो। ये बाड़ी, ओ तो से सांतरो। अब मन का चित्तिया पूरा है म्हारे तो। अब कोई जार काळजा में ठंड बैठी है। आ ल्यो। ये निरोगी रे। अर भाई, खुश रह, खुश रह। मौज कर भाई, ये भगवान तने लुगड़िया देता रहे, अर मने ओढ़ाती रहे। मौज कर भाई, ले। चोखो दियो तो भाई। गोटो जड़ाबा ने खियो, मैं तो मजाक करी। बाली, तू अत्ता दिन मने तो बेस कोनी दियो, तो म्हारे तो काळजा में भपको सो लागो, तने कुण खियो भाई बेस कोनी देणा है? बता तो सरयू साची साची। बा भाभी जी खियो, कियो आवे जती बार ही तू ने थारी सासू ने बेस दे, म्हारे कन बेस है कोनी। जको बा थारी सासू मां घरां गई जो म्हारो मुंडो तोड़ दियो, कियो ने थारे माली बू तो सारे दिन देवे, तू सारे दिन जको मत, तू तो दे कोनी थारी सासू ने, दिवाली का ही कोनी दे, होली दिवाली का ही कोनी दे, जको देबो कर। अब कियो म्हारे कन तो है कोनी, बाले थारी ओढ़ हुवे कोनी, थोड़ा कम कर। जब मैं सोचो, आपां ही दो तीन, अब कह कोनी दे मम्मी ने, देखां काई, मम्मी तो नाक में दम ही कर रख दियो म्हारे तो। भाई ये चाहे मने तो बेस मत दे, भले मने तो एक दो बेस देती, एक ही दे दे, पण कोई की सीख मना माने, सीख तो सौ मण की सिला फोड़ दे, मैं तने कहती ना सीख मत माने। म्हारे मन में तो ये के आपणो घरो ये दर दर कियां हो रे। तो कोई सीख हुई चाल रही है, म्हारे बेम हुयो के आ आई है ना जटी, इने आपां माथा मारी जरूर सिखासी। बीं कन बेस सासू कन देबा नहीं है, सासू ने देवे कोनी बा। चा माळे ने सिखा भाई काई नो पता ही, बीने आबा दे, बीं को घाघरो ने फाड़ दियो। फाड़ेड़ो ये रे। म्हारो नाम संतोड़ी कोनी। चाल मेल। कोनी फाड़नू कोई। हाँ, अर बीं का घर में जे आज के बाद में न बोलजे। बाकी थारे ही अड्डा सी समझ, अब अपना मम्मी ने आई बार ही दिया, घणा ही पड़े मम्मी के, अब का कोनी दिया, देखां मजाक करी जो थे तो नाक में दम ही कर दियो। अर बा कांचली पड़ी है, बा ले लीजियो। कांचली म्हारे तो काम आसी। मैं तो एक कांचली तो इये कियो, इने तो काई कूं। ई बेस की खातर बा कांचली दम करायो और कांचली खातर यो बेस हाथ आयो। काई कियां लगी बेस लेबा के तरीको। उतार मेल दी, लास्ट में बेस देणो ही पड़ियो। इयां हुआ है। लाइक कर दीजो, कमेंट कर दीजो, शेयर कर दीजो, और नया हो तो सब्सक्राइब कर दीजो। राम राम जी।